Akarshan Films present जहरा में कठुआइल बा जवानिया जहरा में कठुआइल बा जवानिया घरे नई खभातार एगो बावे देवारा दुलरुआ उना बुझेला सुतार जहरा में कठुआइल बा जवानिया घरे नई खभातार जहरा में कठुआइल रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज। जहरा में बा जवानिया घरे नई खभातार मई में के गइल पिया बितइबा का दिसंबर सुतनी अकेले हम ओढ़िए के कंबल ए राजा सुनो मई में के गइल पिया बितइबा का दिसंबर सुतनी अकेले हम ओढ़िए के कंबल मन करे पीही गरम पानिया मन करे पीही गरम पानिया घरे नई खभातार एगो बावे देवारा दुलरुआ उहो बुझे ना सुतार जहरा में कठुआइल बा जवानिया घरे नई खभातार एगो बावे देवारा दुलरुआ उहो धरे ना के सार जहरा में कठुआइल मिक्स बाय संजीव। जहरा में बा जवानिया घरे नई खभातार गोलू राम बाली पिया याद सतावे बाली उठलाली और सिंगार गरियावे गोलू संजीव पिया याद सतावे बाली उठलाली और सिंगार गरियावे केतना कही विशाल हो परसनिया केतना कही अंकित हो परसनिया घरे नई खभातार एगो बावे देवारा दुलरुआ उना बुझेला सुतार जहरा में कठुआइल बा जवानिया घरे नई खभातार एगो बावे देवारा दुलरुआ उना बुझेला सुतार रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।